हाँ। छट्ठी अउ बर्थडे हे किहिसे। हाँ। त मैं सुबह खल खल ले नहा खोर के शैम्पू म बहिनी। हाँ। ये दुवार में सुते रहेंव या। अच्छा। कोन जन बहिनी, काकर घर के बछरू अइसे चिक्कन चर दिस बहिनी। अई हाय, कहींच नी बताइस, कहींच नी। रे, वाह, वाह, वाह। यहाँ काय तोर रे? हेलो। ये दई। का दुख ला बताओं बहिनी, ये दे ओपी भैया कहे रहिसे, हमर घर छट्ठी अउ बर्थडे हे, फलानी हो, आहू इसी के, त हमन दोनों बहिनी आए रहेन बहिनी। कोन जन कते डहन मोर बहिनी गंवा गे ते, त मिलबेच नइ करत हे। ये ददा, आजकल तो मोबाइल के जमाना हे गा, तेकर ले फोन ला लगा लेथंव। खच खिच, खच खिच। ये घंटी जात हे यार। Hello. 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 Hello, hello, hello. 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 अब कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? हाय रे। अब मोंगरा के मया राजा रे, मोंगरा के मया राजा रे। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? हाय रे। मोंगरा के मया राजा रे, मोंगरा के मया राजा रे। झन भुलाबे राजा मोरे प्रेम कहानी रे, झन भुलाबे राजा मोरे प्रेम कहानी रे। हाय रे। इस गाने को हेलो ट्यून बनाने के लिए 1 दबाएं। ये दई, देखत हस, एक ठन नंबर जहाँ कम होई बहिनी, तहाँ फकत कंपनीच कट जाथे त। अउ 1 दबाए कथे, नी दबान भैया, हमर पैसा फालतू कट जाही। एक घांव अउ लगा के देखथंव। खच खिच, खच खिच। ए ददा, अउ लग गे का? टिड़िड़ी, टिड़िड़ी। Hello. Hello. Hello, hello, hello. Hello. तैं कोन गाँव रहिथस वो, मैं तो नइ तो जानों ना। तैं कोन गाँव रहिथस वो, मैं तो नइ तो जानों ना। सोना तोरे नाव बता देना, सोना तोरे नाव बता देना, सोना तोरे नाव बता देना, सोना तोरे नाव बता देना। इस गाने को हेलो ट्यून बनाने के लिए 2 दबाएं। तेकर ले रात दिन 1, 2, एक घांव अउ लगा के देखथंव बहिनी। तने रोगहा कंपनी में जाए, चाहे वो टूरी कर जाए, नी लगाओं कर बस। खच खिच, खच खिच। टुडुडु, टुडुडु। Hello. Hello. Hello, hello, hello. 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 ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका, ए, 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 ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग नइ मिलिस या? नइ मिलिस बहिनी, उही ल खोजत खोजत बड़ जान होगे, देखा अब मुंधियार घलोक होगे बहिनी। ये दई। अई, या कइसे तोर चुंदी कइसे एकदम बुटरी बुटरी असन लगथे या? ये दई, मैं नहीं पूछी कहा दे, तिही ल पूछ परे तहूँ वो। अई, कइसे होगे या? ये ओपी भैया केहे रिहिसे। हाँ। अहू कचरा दोनों बहिनी। हाँ। छट्ठी अउ बर्थडे हे किहिसे। हाँ। त मैं सुबह खल खल ले नहा खोर के शैम्पू म बहिनी। हाँ। ये दुवार में सुते रहेंव या। अच्छा। कोन जन बहिनी, काकर घर के बछरू अइसे चिक्कन चर दिस बहिनी। अई हाय, कहींच नी बतइस, कहींच नी बचइस या, कहींच नी बचइस बहिनी। ए, तोर कइसे हादे? कहाँ या? हादे, हाँ, कहीं लगथे हादे। खड़बूसरा, खड़बूसरा। येला केहेस बहिनी। हाँ? का दुख ल बताओं बहिनी? हाँ। अई हमर घर के ल ते जानथस या? जानथों बहिनी, ओला तो। हाँ। हाँ, मैं जानथों। ड्राइवर होथे, ड्राइवर। ड्राइवर के का ठिकाना बहिनी, लेकिन जानथों। हाँ। हाँ। अई रोज के एकदम गांजा ल पिए या, हाँ। अई, अब एक कट्टा कथस बहिनी, वो दू से तीन कट्टा बीड़ी ल सुकुर सुकुर खींचे। अई? अब वो 15 महीना दिन बर वो काकर प्रोग्राम में चल दिस या। काकर या? अब काकर प्रोग्राम में गिस त उही जानही भाई। ते कइसन आदमी के घर के हे लेडीज सबे? अपन आदमी के घलोक बात ल नी जानत दई। अई बताही तब तो जानबे या। अई तोर चलबे नी करत हे बहिनी फेर। नहीं चले बहिनी, ओकरे चलथे या। हाँ, तहन कइसे होइस या? अब वो प्रोग्राम में गिस या। अई हाँ। अब ओकर रोज के अब्बड़ सुरता आय या। अई तोर जोड़ी के वो? तो मोर धनी के, मोर जोड़ी के अब्बड़ सुरता आय बहिनी। मार जोड़ी अउ धनी कहाथस। रोगहा रात को नींद घलो नी परे बहिनी। घेरी घांव एनी टाइम ओकर सुरता आय या। त हाँ। का करों, रात को सुते के समय हाँ? वो दू जरहा बीड़ी नी फेंके रहा या। हाँ, हाँ, हाँ। एक दू साट मार के, हाँ? त उही ल सुपुर सुपुर खींचों बहिनी, ये रोगहा बीड़ी कमाल हे। ये दादा। त? मैं तो हंसी लगत हो तो देख के गऊ। अई? अई, मोर हाथ बन जही, अइसे मुंह ला बांध के रेंग डरहूं। हाँ। अब ते कइसे करबे? अई, हम वो ब्यूटी पार्लर जाबो बहिनी, उंचे छक छक ले चिकना लेबो या। ये दई। त या? त अभी जाबे या? त नी जाबो रे। ब्यूटी पार्लर जाबे, जाबे बहिनी। हाँ? ओ दिन के हमर पिसान ला लेके चलते दे देबो। अई, कत्ते दिन के पिसान लगत हस ते ह या? देखत हस, अइसने में बनही। खइसे तहने माई लोगन के जात ल देख ले भूल गे। अउ मार कट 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 आ दे, दे दे बहिनी। 1 गिलास होही त 1 गिलास दे दे, 1 किलो होही त 1 किलो दे दे, 1 किलो दे हो ते भुला गेस रे। अई हाय, ओ दे अभी नवरात्रि बर देस तेला कथस, आज ले सुरता करके रखेस ते रे। अई हमर चीज, हम एक दिन का 10 दिन ले सुरता रखबो रे। अई हाँ, अउ उही पिसान ल पिसाए बर ते हमर घर ले 10 रुपया मांग के लेगे तेला कइसे नी देस ते रे? पिसान ल लाबे अउ 10 रुपया लेग जाबे ना हो दीदी हो। त 10 रुपया लेग जाहूं, ओ त बने बात हे, लेकिन ते पिसान ल पहिली मैं लाग दूं रे, भइगे। ते लाबे? हाँ, ओ, लहूं रे। लाबे अउ 10 रुपया लेगबे रे। हाँ रे। त फिर बहिनी, अपन दुख अपने चेया। हाँ या, सही बात बोलत हस बहिनी। तार तो देख तो बिकट करने लग। रे, वाह, वाह, वाह। यहाँ काय तोर रे? मोर समझ में आ, तोर काय बे यहाँ? हैं? ये लुगरा पठा हा कथों। हैं? कइसे वहाँ लुगरा एक मिनट। या काय खदर मसर एकदम कुई काय करत रे? अरे करहा लुगरा पाटा पहिन के आगे यहू टूरा हा। ओ का हे ना भाई? हाँ, कइसे? मैं रामलीला वाला कलाकार। हाँ, हाँ, हाँ। अबे ओकरे से रिहर्सल करत रे। सूर्पनखा के रोल मिले हे। अच्छा, सूर्पनखा के रोल तोला मिले हे? त? भारी जोरदार रोल हे यार। ओ नाक ला काटथे त रोना रथे नहीं। हाँ, हाँ, हाँ। ओकरे रिहर्सल करत तो रे भाई। त कस यार। हैं? या बीच खार में घलो ते रिहर्सल करथस रे? साले त घर में रहूं त गांव वाला मन का कही बे? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। का दुख पड़ गे टूरा के नहीं कही? हाँ, कही तो। तेकर ले फुरसुद हा। हाँ, हाँ, हाँ। त? मतलब बीच खार में रिहर्सल करत हस? या। हाँ, हाँ, हाँ। अउ तोर का हे रे? हैं? तोर हा? मोला कहे? हाँ? वो का हे, अपन मन छट्ठी म आए रहेन। छट्ठी अउ बर्थडे। हाँ। झमाझम प्रोग्राम लगाए किसे। एकदम हाँ। दुरुग वाला सुनील सोनी स्टार नाइट। हाँ। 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 अब मैं कथों दबा के खाबो, तान के देखबो प्रोग्राम केहेंव। साले एक बीता खुद हे, कत्ते के ले दबा के खा डरबे। अरे वो का हे, कई प्रकार के बफा सिस्टम रहिस ने यार। बफा में? हाँ। वो पुलाव भात, वाह, दुनिया भर के खोवा, वाह, खतरनाक टाइप के खा पारेंव। अबे जलेबी ल नी बताथस तू। जलेबी अलेबी नहीं यार। उही तो खराब करथे त। हैं? ओ उही भर ला नी खाना रही तोला। का करबे रे भाई, पेट गड़बड़ा गे। अबे ललचाहा हबे ते। अरे जतिक बेर के खाओ ततिक बेर, दू बेर, तीन बेर, अभी सात घांव हो गे। कैसे टाइप के बे? हैं? कैसे? झारत नहीं यार। अबे, एक बीता के पेट ला नी पचा सकेस रे। काला पचही यार, दबा के खाओं, कभू कभार मिले कहिके। खा पारेंव मरत ले। मैं कथों सगा सोदर आ हे, अउ झमाझम प्रोग्राम लगा हे, आसपास के गांव वाले मन घलो आ गे। ए साड़ी ल काबर पहिने हस तेला बता ना। ओखरे बारे में बतात हों रे। हाँ, ले बता। अब वो का करेंव, सगा सोदर मन आ हे। आ हे। हैं? आ हे। सब डहन एकदम चहल पहल, दुनिया भर के गांव के आदमी मन वो तिला आथे, वो प्रोग्राम देखे बर वहा डहन ले। हैं? अबे बंग बिंग, बंग बिंग करत हे। हाँ। त? त जी? हाँ। अब एती देखो माई लोगिन, यहाँ कोती देखो माई लोगिन, तरिया, डबरी, नरवा, सब डहन माई लोगिन। हाँ। मैं कथों कैसे किया जाए? हाँ, हाँ। पुरुष मन के साधने नहीं बना हे। अरे? डोकी देख लुगरा रुआ रहा हे। हाँ। पट ले खींचेंव, लपेटेंव, अउ ये माई लोगिन मन कले निपट के आ गे। अरे दादा रे। हाँ, तीन झन बैठे रहा लाइन से। टकरा गे का रे? बीच में बैठे रहो ना बे। ए वाला। बीच में मैं बैठे रहा। एक हाथ के दूरिया में एक जगह उस यानी बैठे रहा है। अतका दूर? ये पार अउ बैठे रहा है। तीन झन बैठे रहा लाइन से। हाँ, हाँ। वो पार के कथे, अउ मुड़ी ला ढांके रहा। हाँ, ऐसे वाला? हाँ, हाँ। मोला कथे, "अई काकर घर के नवेलिन बहू या, अई मंजन देव या बहिनी," कथे मोला। बोलेस का रे? हैं? मैं काला बोलहूँ? हाँ। फूकेंव ना फूकेंव, ऐसे केहेंव। एक नंबर। हाँ, मतलब समझ गे हुआ, मंजन नहीं दों कहिके। हाँ? ये अब ओला बतात रहेंव ऐसे फट ले, डब्बा के पानी उलन गे। ओहो। ये पार के बगल वाली सियनहिन कथे, हाँ। "आई, आई, आई बेटी, ते पानी रखे रे, ते पानी उलन गे या।" या। हाँ? कहीं पानी वानी लगही बेटी, पानी देंव का कथे, मैं कथों गोठिया दूं फवित्ता ए, कुट कुट ले मार खा जाहूं। त कैसे करे तबे? हैं? कैसे करे? कैसे करूं? अलवा जलन लपेटेंव। अद्दा। जमा मुंह के ले दौड़त आत रहेंव, तोला देख परे। अरे दादा रे। हाँ? हाँ। भारी खतरनाक टाइप के ते रोत रहे। अच्छा, सब बात बने हे रे। आ कस रे, का काम धाम चलत तोर रे? अबे, मोर काम धाम ला पूछथस। हाँ, कैसे? बिजनेस, बिजनेस करत मैं। काय बिजनेस करत हस यार? ओ, कुकरी फार्म खोले हंव। भारी बड़ बिजनेस घलो करत। अबे, उही त नंबर वन हे बे। बस्साथे ना बे? बस्साथे, लेकिन वहाँ उही हत मिठाथे त। कैसे? ते हमर घर आबे त का खाबे? कुकरी च त खाबे। त ऐसे अभी कैसे देत हो? हमन किलो बाट में देथन। नहीं, ऑफर ऑफर नहीं चलत हे। हाँ, मरहा कुकरी चलत ऑफर। एक आध साग के भेजवा रतेस यार, भंडारा कर रतेन सिन्ना अब घर। एक आध साग ला का खाबे, मैं ह पूरा बाल्टी भर के भेज दूं तोर बर। हाँ? हाँ। ठीक है, तो काली बन्ना पाक लेके जब साले ले एक आध किलो। त कैसे बिजनेस बने चलत हे? त पचा डरबे नहीं बे। हैं? पचा डरबे नहीं। इनो पीबो नहीं यार। त आज नहीं पिए त इनो ला। दुकान बंद हो गे। अच्छा। चौहान ला बोले रहो लाबे इनो कहिके। भारी तकलीफ रे भाई। हाँ? वहू ये कुकरी फार्म ला खोल रहे हों। हाँ। साले मन ह पूरा लॉस कर दिस यार। कैसे टाइप के? का का नहीं खवा डरे हों। कुकरी मन ला? काजू, हाँ? किशमिश, हाँ? बादाम। हाँ? अब ओती नहीं बताऊं। खोवा बर्फी जलेबी नहीं खवातेस रे? बे वहू खवा डरे हों ना। कैसे होता? जब काजू किशमिश ला खवा डरे हों तो खोवा बर्फी नहीं खवा सकूं? हाँ, हाँ, हाँ। त वहू खवा डरे हों। अच्छा। गुण नहीं लगे। कैसे टाइप के रे? मार भोंकाय होही ऐसे। दन्नक दन्नक रेंगत होही। अबे त भोंकाय म तीर न होही। पेटली कुकरी नहीं होही बे। अबे मोर बिजनेस अंडा वाला है ना बे। कैसे टाइप के मतलब? अंडा दिही त अंडा ल बेचहूं। अच्छा कुकरी। मैं कुकरी कम बेचता हूँ। मतलब ते अंडा प्राप्त करे वाला बिजनेस करे। हाँ। बढ़िया बढ़िया। कैसे चलत था? भाई के भाई। हाँ? कर्जा म हों मैं तो। कैसे मतलब? वो कुकरी मन तो साले अंडाच नहीं दे यार, ढेरिया देथे। ढेखर हे का रे? एकदम ढेखर दादू। तो मोर माइंड चमकाते नहीं रे। मोर माइंड खराब। हाँ। मैं केहेंव कुकरी ला। हाँ।